आह, अरे बाप रे बाप, बाजारी में तो इतना गरम। अरे केने बाड़ू ए हमर मेहरारू। अरे आवहू। कहा जी? अरे लो है जितना तू सामान के पर्ची देले रहलू हनु, हाँ उ हम सब सामान लेके चली आईनी हम। ठीक से मिला लो आ देख लो कुछ छूटल नहीं खेनू। अच्छा ठीक बा, मिलाते बनी हम। अब तू समझ जानू हाँ कि पर्ची पर जौन जौन सामान लिखले रहलू हो हाँ सब हम उ लेके आयल बानी। सब। हाँ, लाली लिखले रहलू हो, हाँ लाली। बाली लिखले रहलू हो, हाँ आ ओठ लालियो लिखले रहलू हनु, हाँ उहो लेके आइल बानी। सब ठीक बानू? नहीं, एगो कुछ छूटता। एगो कुछ छूटता? हाँ उ हम जानत तनी का छूटता। ओह नो। कहाँ बा? तू टेंशन काहे लेत रू? उ तो हम सरप्राइज तहरा के देवे खातिर आ रखले बानी। दे सरप्राइज बा तहरा की? हाँ अरे तोहरे खातिर लियल बानी। लो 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 ले लो ये मेहरारू, चाट चाट खोई हो आ तनी हमरो के चाटे खातिर रोक दी हो। लेकिन रौला तो छोला लेके आइल बनी। छोला लेके आइल बनी? हाँ तो जौन पर्चिया में लिखले रहलू हो तौने नु लेके आइल बनी। हम पर्चे में कोको कोला लिखले रहनी है। कोको कोको कोला लिखले रहलू हो? तब का केंगा तू लिखले रहलू हो? अजेगा लिखो जाए तो हम लिखले रहनी है। ओंगा लिखले रहलू हो? नहीं तो ई बतावा तू, हाँ कोको कोला में तो कबूतर वाला को लिखाला, हाँ लेकिन तू तो छियातरा वाला छ लिखले रहलू हो। हम जानी कि वही वाला लिखाला जी। अच्छा, कोको कोला छियातरा वाला छ से लिखाला हनु? हाँ हम जानते रहनी, वही पढ़ले रहनी। कौन मास्टर तारा के पढ़ैले रहल हो? हमारे के नु आड़ी बाड़ी वाला सर जी पढ़ले रहनी। आड़ी बाड़ी वाला सर जी? हाँ यही से नु हम कहतानी कि केतना तू तेज बाड़ू। तो अब क्या समझता नहीं रहुआ? हम तो बहुत पढ़ल लिखल बानी। हाँ, वो तो हम समझिए गईनी हो कि कोको कोला के जगह पर तू छोला लिख देले रहलू हो। हम एकदम नु कसम खा के कहतनी नु कि एकदम हम कोको कोला लिखले रहनी है, लेकिन रौला लिया नहीं है ना। वो तो जौन कोको कोला लिखले रहली वो तो हम जानते बनी। अभी तो तू शुक्र मनावा कि हम बिहारी दिमाग लगैनी हो, ना तो कोको कोला ना, तू तो चोली लिखले रहलू हो। ऐसन का जी? हम चोली थोड़ी लिखले रहनी है। अरे तहरा के का बताई, वो तो हम पढ़नी हो तो हमार दिमाग टेंशन में हो गइल हो कि कालिए नु हमर बाबूजी तहरा के 2 गो लिया के देले रहले हैं। 2 गो ना रहुए, उ 3 गो रहुए। 3 गो? 3 गो? तो यही से अब समझ जा कि हम अपन दिमाग लगैनी हो आ कहनी हो कि ना चोली ना छोला लिखले बिया मेहरारू हमार। हम के रौरा सही सही बताई कि कोको कोला लियाम कि ना लियाम। अरे लिया देम, काल लिया देम, तू पी ली हो ना। ना हमरा कहना चाहिए, हमके अबे चाहिए। अबे अबे चाहिए? हाँ सर अबे हम होता ना घामा में से सामान किन के लिया तनी पूरा है देख कटहर नियर झुरा गइल बनी आ फिर जाई तारा के लिया बे। कटहर में कचल बनी। और तब का काल लिया पी ली हो, आज दिमाग मत खराब करो। हम कुछ नहीं जानत, हमके आजुए चाहिए तो आजुए चाहिए। आजुए पिए पुतू? हाँ आजुए पियम हम। हम ना जाएम हो, तारा जाए के तो जाके पियो। अच्छा रोला ढेर खिसिया गइल बनी। हाँ तब का। अब रौरा हमके ढेर खिस मत बराई। ढेर तारा खिस बरता।
का करबू तू बताओ ना। बताई हाँ तब का बताई। no, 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 no.